प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे आत्मनिर्भर भारत दा प्रतीक न कुशल दस्तकार। आखेआ जे अज्ज दे विश्वकर्मा बनी सकदे न कल्ला दे उद्यमी। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पैह्ले दी सरकारें आसेआ बेध्याना कीता गेदा चुनाव क्षेत्र हून श्री मोदी हुंदी अगुवाई आह्ली भाजपा सरकार च विकास दे रस्ते पर बना करदा ऐ अग्गें। लेफ्टिनेंट गवर्नर होरें जम्मू च बक्ख-बक्ख विकास प्रोजेक्टें दा कीता मुआयना। आखेआ जे तवी रिवर फ्रंट कन्नै जम्मू प्रांता च सैलसफा गी हासल होग बढ़ावा। ते केंद्री सेह्त मंत्रालय बक्ख-बक्ख राज्य ते केंद्र शासित प्रदेशें च मौसमी जुकाम उप्पर रक्खा करदा ऐ नेड़मी तक्क। आईसीएमआर ने लोकें गी आखेआ ऐ जे ओह् साबुन कन्नै हत्थ धोन, मास्क लान ते भीड़ आह्ली थाह्रें कोला करन परहेज। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। मैं राजन बड़ेयाल ते पेश न इस बेले दियां खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पिछले किश ब'रें थमां सरकार स्किल इंडिया मिशन ते कौशल विकास केंद्र राहें करोड़ां बद्धे नौजवानें गी कुशलता च बाद्धा करने ते रोजगार हासल करोआने लेई कम्म करा करदी ऐ। श्री मोदी होरें अज्ज बडलै प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल सम्मान उप्पर बजट दे बाद वेबिनार गी संबोधित करा करदे हे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कौशल विकास दे क्षेत्र च खरे नतीजे हासल करने लेई निशाना तय करियै कम्म करने दी लोड़ ऐ ते इस्सै उद्देश्य गी सामने रखदे होई प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना कायम कीती गेई ऐ। युवाओं की स्किल बढ़ाने, उन्हें रोजगार के नए अवसर देने का काम किया है। कौशल जैसे क्षेत्र में हम जितना स्पेसिफिक होंगे, जितनी टारगेटेड अप्रोच होगी, उतने ही बेहतर परिणाम मिलेंगे। श्री मोदी होरें आखेआ जे प्रधानमंत्री विश्वकर्मा स्कीम दा मकसद सिर्फ रिवायती हुनरमंदें ते दस्तकारें दी कुशलता गी संरक्षण देना गै नेईं ऐ, सगुआं उंदा विकास करना बी ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे उंदियें जरूरतें मताबक हून कुशलता विकास सरबंधी ढांचे गी नमें सिरेआ बनाए जाने दी लोड़ ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे एह् स्कीम करोड़ां बद्धे लोकें दी मदाद करा करदी ऐ ते इस गल्ला गी यकीनी बनाया जाग जे इस स्कीम दे सैह्योगियें गी तौले कर्ज हासल होई सकन। श्री मोदी होरें दस्सेआ जे आजादी बाद हुनरमंदें गी सरकार कोला लोड़दी कोई मदाद हासल नेईं होई, जिस कारण मते सारे लोक अपने इस पुश्तैनी पेशे गी छोड़ा करदे न। इसके अलावा डिजिटल एम्पावरमेंट, ब्रांड प्रमोशन और उत्पादों के बाजार तक पहुंच बनाने की व्यवस्था भी की जाएगी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंटोनी एल्बानीस हुंदे कन्नै पिछले दिनें आस्ट्रेलिया च मंदरें उप्पर होए दे हमले दा मामला चुक्केआ। पैह्ले शिखर वार्ता दौरान दौनें नेताएं इस ब'रे बपार समझौते गी खीरी शक्ल देने ते भारत प्रशांत सुरक्षा सैह्योग बधाने उप्पर ध्यान केंद्रित कीता। दौनें पक्खें खेढ, नवाचार, ऑडियो विजुअल प्रोडक्शन ते सौर ऊर्जा दे क्षेत्र च चार समझौते कीते। एह् समझौते श्री मोदी ते एल्बानीस हुंदे बश्कार गल्लबात परैंत कीते गे। मीडिया गी दित्ते गेदे अपने संबोधन च श्री मोदी होरें आखेआ जे पिछले किश हफ्तें थमां आस्ट्रेलिया च लगातार मंदरें उप्पर होने आह्ले हमले दियां खबरां चिंता दा विशे न, जेह्ड़ियां खबरां भारत च हर कुसै गी चिंता च पाई दिंदियां न। मुल्खा च सोहे दे मौसमै दौरान कोले ते बिजली दी कमी नेईं होने गी यकीनी बनाने आस्तै सरकार दी तरफा दा केईं सरिस्ते कीते जा करदे न। बिजली मंत्रालय नै तपश बिजली केंद्रें गी आखेआ ऐ जे ओह् पेशगी च गै अपने मशीनें ते उपकरणें दी मरम्मत करी लैन। मंत्रालय गी रेलवे विभाग दी तरफा दा भरोसा दित्ता गेआ ऐ जे ओह् कोले दी ढुआई लेई 418 बोगियां हासल करवाग, जेह्दे परैंत मंत्रालय नै कोयले उप्पर आधारित बिजली केंद्रें गी अपनी पूरी समर्थ कन्नै कम्म करने दी हिदायत दित्ती ऐ। एह् बी फैसला लैता गेआ ऐ जे तपश घर थमां पैदा होने आह्ली बिजली पैदावार च जेकर कमी औंदी ऐ तां ओह्दे कन्नै निब्बड़ने गी लेइयै गैस आधारित बिजली केंद्र चलाए जाङन। एह् फैसले बिजली मंत्री आर के सिंह हुंदे आसेआ सरबंधत एजेंसियें कन्नै लोआई गेदी इक बैठक च लैते गे। बैठका च अप्रैल ते मई म्हीने दौरान पैदा होने आह्ली बिजली दी मंग गी पूरा करने गी लेइयै बक्ख-बक्ख पैह्लुएं उप्पर सोच विचार कीता गेआ। सरकार गी मेद ऐ जे इ'नें दौनें म्हीनें दौरान 229 गीगावाट बिजली दी जरूरत पौग। इस्सै दौरान कोयला मैह्कमे दे सचिव अमृत लाल मीना होरें आखेआ ऐ जे मुल्खा च कोले दी कोई बी कमी नेईं ऐ ते मजूदा भंडार 44 ध्याड़ें लेई काफी ऐ। साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, जेह्ड़े अपने संसदीय चुनां हलके दी जानकारी दे सरबंधै च डोडा जिले च इक ध्याड़े दे दौरे उप्पर आए दे न, होरें आखेआ जे पिछली सरकारें दी तरफा दा बेध्यानी कारण चन्हाब क्षेत्र पिछड़े दा रेहा, पर हून श्री मोदी हुंदी अगुवाई आह्ली भाजपा सरकार इस क्षेत्र गी विकास दी बत्ता उप्पर पाई दित्ता ऐ। डोडा दे सामुदायिक हाल च लग्गी दी कार्यकर्ताएं दी रैली गी संबोधित करदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे चन्हाब क्षेत्र जित्थें मती सारी आबादी प्हाड़ें च रौंह्दी ऐ, पिछड़े दा रेहा ते इत्थूं दे बसनीकें गी सिड़कें, पीने आह्ले पानी, बिजली ते शिक्षा तोड़ी दी स्हूलत हासल नेईं ही, पर पिछले 8 सालें च प्रधानमंत्री हुंदी अगुवाई च चन्हाब क्षेत्र च सब्भै विकास कम्म अगड़े बधा करदे न, जेह्ड़े बड्डे पैमाने उप्पर बनाई जा करदी सड़कें थमां साबत होई जंदे न। हाईवे शुरू हो चुके हैं, खिलैनी से लेके सुधमहादेव, छत्रगला के पहाड़ से होता हुआ सुरंग के रास्ते एक नया हाईवे भारतमाला के तहत उसकी मंजूरी मिल चुकी है। जहां किसी ने कल्पना नहीं की थी कि डोडा में कोई मेडिकल कॉलेज होगा। आज इसी चुनावी क्षेत्र में मेरे ख्याल से एक ही क्षेत्र होगा लोकसभा का पूरे देश में जहां तीन-तीन मेडिकल कॉलेज हैं। डोडा च पुज्जने बाद सिलसिलेवार ढंगा कन्नै प्रोग्रामें च शामिल होंदे होई मंत्री होरें राष्ट्रीय पनबिजली पावर प्रोजेक्ट दे अधिकारियें कन्नै इक बैठक दी प्रधानता करदे होई बिजली प्रोजेक्टें दी ताजा स्थिति दी जानकारी लैती। बाद च उ'नें पार्टी कारकुनें ते डोडा दी जिला विकास काउंसल दी बैठका गी बी ओह्दी प्रधानता कीती। मुल्खा च इस ब'रे परतक्ख टैक्स वसूली 13,73,000 करोड़ रपेऽ तोड़ी पुज्जी गेई ऐ, जेह्ड़ी पिछले माली ब'रे इस्सै अरसे दौरान हासल वसूली कोला 17% बद्ध ऐ। एह् वसूली कुल बजट अंदाजे दे तकरीबन 97% ऐ ते 2022-23 माली ब'रे लेई संशोधित अंदाजे कोला 83% बद्ध ऐ। परतक्ख टैक्स सरबंधी केंद्रीय बोर्ड ने दस्सेआ जे हुनै तोड़ी कुल 16,68,000 करोड़ रपेऽ दी वसूली हासल होई ऐ, जेह्ड़ी पिछले ब'रे इस्सै अरसे च हासल वसूली कोला 22% बद्ध ऐ। एह् बी दस्सेआ गेआ जे पिछले ब'रे 1 अप्रैल थमां इस ब'रे 10 मार्च तोड़ी 2,95,000 करोड़ रपेऽ रिफंड दे तौरा पर जारी कीते गे। एह् रकम पिछले ब'रे इस्सै अरसे च जारी रकम कोला 59% बद्ध ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू शैह्रा च तवी रिवर फ्रंट दा कम्म पूरा होने परैंत भविक्ख च जम्मू सैलसफा गी बड़ा मता बढ़ावा हासल होग ते कन्नै गै जम्मू दे लोकें गी आमदन च बी बाद्धा होग। लेफ्टिनेंट गवर्नर होरें तवी रिवर फ्रंट, जम्मू ज़ू ते सिदड़ा च बनाए जा करदे तिरुमुला तिरुपति देवस्थानम दे निर्माण दा जायजा लैने परैंत आखेआ जे जम्मू दे लोकें गी एह् बड़े चिरै थमां चलदी आवा करदी मंग ही जे जम्मू शैह्रा च सैलसफा दे आकर्षण आह्ली थाह्रां होनियां लोड़चदियां, तां जे मते लोक इ'नें सैलानी थाह्रें आह्ली भेठा आकर्षित होई सकन। में सर, हमारा ये वर्क एग्जीक्यूशन में चल रहा है। काम सर, जल शक्ति डिपार्टमेंट द्वारा सर किया जा रहा है। Next slide. इससे जम्मू शहर का टूरिज्म भी बढ़ेगा और जम्मू के शहर में रहने वाले लोगों की आय भी बढ़ेगी, बाहर से लोग आएंगे। अज्ज कीती गेदी जम्मू बंद हड़ताल दी गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे लोक बड़े स्याने न ते समझदे न जे सरकार उंदे फायदे लेई कम्म करा करदी ऐ। उ'नें आखेआ जे सरकार ने लोकें दे हितें ते होर सभनें गल्लें गी ध्याना च रखने दे बाद गै प्रापर्टी टैक्स लाया ऐ। जम्मू कश्मीर के लोग बुद्धिमान और समझदार हैं, चीजों को समझते हैं, उस पर कोई प्रतिक्रिया देना मेरे लिए आवश्यक नहीं है। और प्रॉपर्टी टैक्स पर मैंने पहले भी कहा है कि जम्मू कश्मीर के लोगों के हितों का ध्यान रखा गया है। और मोटे तौर पर अगर मैं तुलना करता हूं तो एक तो ग्रामीण क्षेत्र में कोई टैक्स नहीं है, दूसरा अंबाला, शिमला और देहरादून से तो 1/10 से भी कम टैक्स यहां लगा है। जम्मू कश्मीर श्री काशी विधिवत परिषद दे प्रधान ते पद्मश्री प्रोफेसर विश्वमूर्ति शास्त्री होरें अज्ज राजभवन च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती। प्रोफेसर शास्त्री होरें लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै पुरातन वैदिक संस्कृति दी शिक्षा ते रिवायतें च युवा पीढ़ी दे बाद्धे विकास ते संरक्षण दे बारे च गल्लकत्थ कीती। प्रोफेसर शास्त्री हुंदे कन्नै गल्लबात करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें दस्सेआ जे सरकार भारती ज्ञान परंपरा दे बाद्धे विकास ते म्यारी शिक्षण संस्थानें तोड़ी बराबर पुजाने गितै वचनें बज्झी ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल नागरिक सचिवालय जम्मू च तवी बैरेज परियोजना पर चला करदे कम्मै च होई दी प्रगति दा जायजा लैने गितै इक मीटिंग दी सदारत कीती। बैठक दौरान मुक्ख सचिव होरें सब्भै चला करदे कम्में दी विस्तार कन्नै जानकारी लैती ते कम्म करने आह्ली एजेंसियें गी हुक्म जारी कीते जे ओह् कम्में गी समें सिर पूरा करन। इस गल्ला उप्पर लोऽ पांदे होई जे तवी बैरेज कन्नै मनसूई झील परियोजना सरकार गितै बड़े महत्वै आह्ली परियोजना ऐ, डाक्टर मेहता होरें मसूस कीता जे इस परियोजना कन्नै जम्मू शैह्रा च सैलसफा गी बढ़ावा थ्होग जे एह्दे सपूरा होई जाने कन्नै लोकें गी आधुनिक ते बधिया मनोरंजन दियां स्हूलतां बी हासल होङन। डिवीजनल कमिशनर जम्मू रमेश कुमार होरें कल जम्मू सूबे दे जिले च चला करदी बक्ख-बक्ख विकास परियोजनाएं दे कम्में दा जायजा लैने गितै मुतलका अधिकारियें दी इक मीटिंग लाई। मीटिंग दौरान जिला विकास कमिशनरें अपने-अपने जिले च चला करदे विकास कम्में बारै उ'नेंगी अवगत करवाया। डिवीजनल कमिशनर होरें नींह पत्थर रक्खने आह्ली परियोजनाएं बारै विस्तार कन्नै गल्ल-कत्थ कीती। उ'नें मुतलका अधिकारियें गी कम्मै च औने आह्ली अड़चनें गी हटाने ते कम्मै दी रफ्तार तेज करने गितै आखेआ तां जे कम्म समें सिर पूरे होई सकन। डिवीजनल कमिशनर होरें जिला विकास कमिशनरें गी अपने-अपने जिले च मुकम्मल होने आह्ले कम्में दी सूची मुहैया करवाने लेई बी आखेआ। केंद्री सेह्त मंत्रालय ने बक्ख-बक्ख रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें च मौसमी इन्फ्लुएंजा दे हालात उप्पर Integrated Disease Surveillance Programme Network दे माध्यम कन्नै पूरी गंभीरता कन्नै ध्यान रक्खेआ ऐ। अपने इक वक्तव्य च मंत्रालय ने आखेआ ऐ जे ओह् H3N2 सब टाइप मौसमी इन्फ्लुएंजा कन्नै बमार ते मरने आह्ले लोकें उप्पर पूरी गंभीरता कन्नै ध्यान रक्खा करदा ऐ। मंत्रालय ने दस्सेआ जे कर्नाटक ते हरियाणा दे H3N2 influenza कन्नै मरने आह्ले इक-इक मरीज दी तस्दीक कीती गेई ऐ। भारती चिकित्सा अनुसंधान परिषद ने लोकें गी सलाह दित्ती ऐ जे ओह् साबुन ते पानी कन्नै अपने हत्थ धोंदे रौह्न ते लक्षण आह्ले मरीजें गी मास्क पाने ते भीड़-भाड़ आह्ली थाह्रें उप्पर नेईं जाने दी बी सलाह दित्ती गेई ऐ। पाकिस्तानी कब्जे आह्ले जम्मू कश्मीर थमां विस्थापित परिवारें लेफ्टिनेंट गवर्नर प्रशासन आसेआ उंदे गितै शिकायत नबेड़े दा तंत्र शुरू करने लेई गैंईं पुट्टने आस्तै सराहना कीती ऐ। रजौरी दे ससलकोट च अज्ज प्रैस कांफ्रेंस च पीओजेके डिस्प्लेस्ड फैमिली एसोसिएशन दे नेताएं आखेआ जे पीओजेके थमां विस्थापित परिवारें मुश्कल आह्ली जीवन बिताना पेआ ऐ ते उंदे थमां विस्थापित होए दे ते ओह्दे परैंत कब्जे आह्ली रेखा उप्पर इस भेठा बी उ'नेंगी बुनियादी हकूक नेईं थ्होआ करदे। नेताएं आखेआ जे पैह्ली सरकारें उंदे कन्नै छड़े वायदे कीते पर कदें बी उ'नेंगी पूरा करने गितै कदम नेईं चुक्के, पर केंद्र च श्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार ने उंदी मंगें गी पूरा करने लेई कम्म कीता ऐ। उ'नें पूरे जम्मू कश्मीर च पीओजेके विस्थापित परिवारें गितै शिकायत नबेड़े ते खास कैंप लाने गितै लेफ्टिनेंट गवर्नर प्रशासन दी सराहना कीती। हम इसके लिए उनके बहुत शुक्रगुजार हैं। राज्यसभा सदस्य गुलाम अली खटाना होरें अज्ज पुंछ दे राजा सुखदेव सिंह जिला अस्पताल दा दौरा लाइयै कम्मकाज दा जायजा लैता। इस मौके उप्पर उ'नें मरीजें कन्नै गल्लकत्थ करियै ते केह् उ'नेंगी प्रधानमंत्री जन औषधि, प्रधानमंत्री गोल्डन कार्ड ते होर दूइयें केंद्रीय स्कीमें दा लाह् हासल होआ करदा ऐ, एह्दे बारै जानकारी लैती। बाद च श्री खटाना होरें अफसरें कन्नै इक बैठक लाइयै जिले च जारी विकास कम्में दा जायजा लैता। बैठक दौरान डिप्टी कमिशनर होरें विकास स्कीमें दी ताजा स्थिति बारै बी अवगत करोआया। लोगों की गलती है कि वो फर्स्ट स्टेज का काम नहीं हुआ है। क्वालिटी भी रहे, जब वो गलती कर गया फिर क्या फायदा? जो सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम है, स्टेट की स्कीम्स हैं, वो ग्राउंड पे उनका क्या है, वो रिफ्लेक्ट करती हैं या नहीं। इसी तरह हम जिला पुंछ में आज आए हैं। कल हम राजौरी में थे, उससे पहले रियासी में थे। मुल्खै च राश्ट्री टीकाकरण तैह्त हुनै तोड़ी कोविड-19 दे 220 करोड़ 64 लक्ख थमां बद्ध टीके लाए गे न, जद्दे 24 घैंटे च गै 7147 वैक्सीन लाई गेई ऐ। महामारी कारण अजें तोड़ी 5,30,780 मौतां होई चुकियां न। मुल्खै च कोविड थमां नरोए होने आह्लें दी राश्ट्री दर 98.8 बनी दी ऐ ते देशै च जंदे 24 घैंटे च कुल सक्रिय मामलें दी गिनतरी बधियै 3406 पुज्जी गेई ऐ, जिसलै कि इस अरसे दौरान 456 नमें मामले बी दर्ज कीते गे न। जम्मू कश्मीर Academy of Art, Culture and Languages related translation research centre ने अकैडमी दे सैक्रेटरी भारत सिंह हुंदी दिशा निर्देशें मताबक के एल सहगल हाल जम्मू च मॉडर्न ट्रेंड्स इन ट्रांसलेशन दे शीर्षक उप्पर इक द'ऊं रोजा सैमिनार दा सरिस्ता कीता। प्रोफेसर ललित मंगोत्रा होरें मुक्ख भाशन दित्ता, जेह्ड़ा लेखकें ते श्रोताएं बड़ा सराहेआ। श्री दर्शन दर्शी होरें अपने अध्यक्षीय भाशन च अकैडमी पासेआ इ'यै नेह् सैमिनार दा आयोजन करने लेई सराहना कीती। कार्यक्रमै दे मुक्ख परौह्ने नसीब सिंह मन्हास होरें जेकेएएसीएल दे कर्मचारियें दी इ'यै जनेह् साहित्यक आयोजन करने दी कोशशें दी बी सराहेआ ते आखेआ जे अकैडमी पासेआ बक्ख-बक्ख भाशाएं दे पुरस्कार हासल करने आह्ली साहित्यक किताबें दा दूई भाशें च अनुवाद करोआया जाना लोड़चदा ऐ। इक भाशा दा दूसरी भाशा च जो लिखेआ गेदा ऐ, जो उत्थै होआ करदा ऐ, दूसरी भाशाएं गी उंदी भाशा च, उंदे अपने माहौल आह्ला जम्मू च संवेदना सोसाइटी आसेआ गुरुग्राम दे मेदांता अस्पताल दे सैह्योग कन्नै तलाब तिल्लो च इक मुफ्त मैडिकल कैंप लोआया गेआ। इस मौके लोकें दे ब्लड शुगर, ब्लड प्रैशर दी जांच दे अलावा ईसीजी ते होर दूए क्लिनिकल टेस्ट मुफ्त कीते गे। कैंप दा उद्घाटन सांसद युगल किशोर शर्मा होरें कीता ते एह्दा मकसद लोकें गी उंदे घरें दे कोल बेहतर सेह्त सुविधा हासल करोआना हा। कैंप दौरान तकरीबन 240 लोकें दा बक्ख-बक्ख बमारियें लेई डाक्टरी मुआयना कीता गेआ। सांसद शर्मा होरें एह्दे लेई संवेदना सोसाइटी दी सराहना कीती। पुंछ ते रजौरी जिले गी शोपियां कन्नै कश्मीर घाटी गी जोड़ने आह्ली ऐतिहासिक मुगल रोड बर्फ पौने करी 3 म्हीने बंद रेही ऐ ते हून इस सड़का उप्पर बर्फ हटाने दा कम्म जोरें-शोरें कन्नै शुरू कीता गेआ ऐ। पीडब्ल्यूडी मैकेनिकल दे असिस्टेंट एग्जीक्यूटिव इंजीनियर मोहम्मद तारिक खान होरें दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ जे जेकर मौसम साफ रेहा तां 2 हफ्तें च सड़का उप्परा बर्फ हटाइयै इसी गड्डियें दे काबिल बनाई दित्ता जाग। 2 किलोमीटर तक हमने कंप्लीट कर दी थी स्नो पे, तो आज उससे आगे हमारा काम चल रहा है इसका। तो ये इसमें लगता है कि जब रामबन जिले दे बटोत कस्बे च 500 मीटर फुटपाथ उप्पर टाइल लाने ते नालियें दी मरम्मत, जिनेंगी स्टील कन्नै कवर करने दा कम्म म्युनिसिपल कमेटी आसेआ 40 लक्ख रपें दी लागत कन्नै कीता गेआ। इस कम्म गी पीडब्ल्यूडी रामबन पासेआ तोड़ चाढ़ेआ जा करदा ऐ। एह्दे कन्नै ना छड़ा कस्बा खूबसूरत बनग, सगुआं सड़क खु'ल्ली होई जाग ते पैदल चलने आह्लें गी बी ते खास करियै हट्टियें आह्लें गी सुविधा मुहैया होग। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।